यो खावै अर गेर दे बेटा, 2 बजे झाड़ू मार गया आड़ै कै। कर लेण दे यो काम। कर लेण दे बेबे, कमेरी घणी है, और पर होगी, इब ती झाड़ू कोन लिकड़ी है, के करे थी बाणे? ओए, मैं काढण तो लाग रही हूँ मैं। के काढण लाग रही है, के काढण लाग रही है? काम ना काम के तरीके तै करया कर शालू। फिर नू भी तो देख ले, तेरा कोट ढूंढ सै, मैं एकली लागी रहूं। मेरा ढूंढ सै, मैं पाछे तै ल्याई थी के? इसमें पाछे तै ल्याण वाली कौन सी बात सै माँ? मैं के नू कहूँ अक सब किमे यो गेलड़ सै, मैं तो बस इतनी कहूँ, एकली लुगाई कितना काम करे। न्यू बता दे, 2 घंटे हो गए, माँ हांड भी आई, टहल भी आई, वो डॉक्टर नै एक बार यो पाँ भी दिखा आई, बाण कितनी काण होगी, न्यू तो बता दे। तो माँ वा काजल ऑनलाइन ड्रेस देखै थी, बैठ गई दो घड़ी, के आग लाग गई? हाँ, तो फिर न्यू कहना है कि ढूंगे का ढूंगा ला के बैठ गई, काम ना करना, छोरी के धोरै बैठी रहा करे। इसी के मशीन हूँ माँ, दो घड़ी बैठ भी जा, 70 काम हो ढूंढ में, तू तो नू चाहे एक सांस लागी रहूं, जण तो मेरा बैठण का जी ना करे। अच्छा, न्यू बता के साग बनाया आज? मैं तो कढ़ी। डग्गे दोगे, नहीं डग्गे दो तुम्हें, हैं? 24 घंटा कलेश राखो, क्या तई भाई? मेरी माँ के तावळ होई रे बाबू, सारा काम टेम पर चाहिए मशीन की ढाल। क्यों सिर पर खड़ा हो गया, आके बैठ जा कहता है। हाँ, तो बैठ जा, लक्षण करे सै नहीं से। 24 घंटे बाळकां के पाछे पड़ी रहेगी। कित गया था? खेत कर गया था और कण गड्डू था मैं। कहता है मांडी जाइए, 2 साल हो गए सगाई नै, के करेगा? ना तो या काम करती, सारे दिन इस फोन ले बैठी रहे है। आप तो करना कोन्या, गैल बहू नै और बैठाए रहे है। तू के सोचे है, मन्नै घर नै बैठी आच्छी लागे सै वा? अक मन्नै कोशिश ना करी, अगला तै बात करूँ हूँ, जब टाल मटोल कर दे है। जा बेटी, खेल ले। टाल मटोल की ना कहती मैं, इब स्याणी सवासण बेटी घरां बैठी अच्छी लागे है के? किमे ना तो किमे करना पड़ेगा। जब वह ना किमे साफ जवाब देते तो और किमे देखां, न्यू थोड़ी ना होया करे, उनके बेसर बैठे रहेंगे क्या हम? फिर कम से कम छोरी की सलाह तो ले ले पहले, हाँ? हाँ, अपने फैसले खुद ले ले। जिंदगी तो इसने बिताणी है गैल किसे के। हाँ, तो फिर बूझ ले, के चाहवै है, के ना चाहती। बूझ ले। काजल, ए काजल। उरे नै आ बेटा। एक आधा बिना छोरी के भी कर लिया कर काम। हाँ बाबू। ये फोन नै दे छोड़। क्या हो गया? आए, किमे काम ना कर सकती, तो तेरी भाभी नै तो कर लेण दिया। के देख्या करे ये ऑनलाइन पोनलाइन तू, है? ड्रेस देखूं थी, इतनी बढ़िया बढ़िया आ रही है। बस ड्रेस देखी जाइए, हमने न्यू बता दे करणा के है आगे। आगे बस ड्रेस मंगा लूंगी, हले कोई फंक्शन आओगा तो पहन लूंगी। वा बात ना कह रहे हम, ब्याह की बूझ जा। तो बाबू, के तावळ है बता, 1.5 साल तो होया है, कर लेंगे ब्याह, अरे वो तैयारी जो करने ना बेटी, ये बता बालक सै, 7-8 साल तो देख बाट, देखी जाएगी जो बनेगी वा। वो जब नौकरी नाकरी लाग जाएगा ना बाबू, जब कर लूंगी। वो नौकरी ना आगे 6 साल ताई न्यू बैठा रहवांगे तने। और के बात होगी? बोझ होगी के मैं थारे ऊपर ही? बोझ की बात ना है, सुवासण बेटी घरां बैठाणी अच्छी कोन्या होती, ठीक सै? अन ब्याह थ्या करवा के नै और अपना सासरे जा, जो वो करते हो तो ठीक सै, ना तो फिर और किते देखां। जब सगाई हुई, 6 महीना का नाम लिया था, 2 साल लिकड़ गे। हद कर दी बाबू, थम तो इसी तरियां खाण नै आ रहे हो मने, जणू मैं थारे आड़े भारी टुक्कर खा रही हूँ। भारी की बात नहीं होती बेटी, इब तू न्यू बता, लोग के कहेंगे, अक स्याणी बेटी है, का तो कोई मिल ना रहा, और का छोरी में खोट होगा। हाँ माँ, जणू लोग बागां की स्याणी बेटी बैठी है कोन्या घर में। या ना बातां ना ऊपर आण दे, ठीक सै, बूझ ली होगी, बता दी इसने साफ साफ बात। बात सुन ले छोरी, आगले धोरै फोन कर लिए, जब ब्याह करण राजी हो ठीक सै, ना तो और किते रिश्ता कर द्या, और किते ब्याह दे तने। तेरे बाबू का कहण का मतलब सै, हमने साफ साफ जवाब चाहिए, हम घणे दिन बाट कोन देखां इब। सही है भाई माँ, मतलब तुम तो वो हाल कर रहे हो, ना पराई और ना अपनी, धक्के मार के दे दो, इससे बढ़िया तो मने, मैं टोह लूंगी कोई बाहर जाके ने। टोहां तो हम गे, बता, तेरे ती किसने कह दी? अरे धक्के ना मारते तेरे, जो हक की बात सै ना वा कहण लाग रहे हैं। बेटा तू खुद सोच, कै दिन हो लिए, अड़ोस पड़ोस में जवाब देणा पड़े है। तो जवाब के देणा पड़ा, अगले ने कह दो, न्यू के म्हारी छोरी है कोन ब्याहन्दे इबे, मुंह फोड़ के दे दो जवाब। अड़ोस पड़ोस वाले तो आगे जाके न्यू भी कह देंगे, अपनी छोरी ने घर ने भी मत ना बुलाओ, के मने घर ने ना बुलाओ थम। मेरी बात सुन, जब माँ बाप बनेगी ना, जब बेरा पट्टेगा, जवाब पड़ोसियां ती क्यूकर दिए जाया करें, ठीक है? ये बता, आंधी में घिसड़ा मारण लाग रही है तू। हाँ तो ठीक सै, मैं अपने आप पूछ लूंगी उससे और कर लूंगी। हाँ, तकड़ी हो आड़े तै। और कड़ी ढाला कह दिए। आए माँ, तने मैं इतनी भूंडी क्यों लागूं? भूंडी की बात नहीं होती काजल, सोच्या कर, समझ्या कर, जवाब देण के तरीके होया करें। तेरी की तरियां ना खड़तल बगा दे। तो जो सच्चाई हुआ तो खड़तले बगाई जाया करे, नू थोड़ी है मैं गोल गोल घुमाती रहूंगी। सच्चाई तो या भी थी, अगर रिश्ता करते नू बोला अगला 5-6 महीना में नौकरी लाग जाऊंगा, कै दिन हो लिए, इसे किसे के महल बनाओगा? क्यों गू करा है बात का? एक बात 70 बार कह ली तने। ठीक है, लागणा होता तो लाग जानता। मेरा फोन दे दो, लो। बस, ये फोन ना बालूंगी मैं, ये भट्ठी में गेरूंगी, तत्ता पानी हो जाएगा। इतनी जिद्दी बना दी तने छोरी, सिर पर चढ़ा चढ़ा के। फोन ल्या के दे दे, 1.5 लाख का ले रही है, और लिया। फिर बालक किमे चीज मांगे, देवे भी ना ल्या के। तो फिर ठीक सै, फिर भुगत, मन्ने क्यों कहा है? मेरे तो चवन्नी भी ना छोड़ता। मेरी तो सारी उम्र भुगतण में चली जाएगी। पहले तन्ने भुगतू था, तेरे बालकां ने भुगतूंगा। दिमाग ना मार मेरे गेल, मेरा तो पहला ही पाँव में दर्द हो रहा है आज। के करण लाग रही है? के, मैंने कपड़े धोए सैं, सुखाए हैं। कड़े गए माँ बाप? दिन में तो घाम लिकड़्या सै आज। नीचे कोन्या? ना, काजल भी को देखी ना मन्ने, कड़े गए सारे? काजल तो बाहर जा रही, माँ बाबू तो नीचे ही थे। बेरा ना, कड़े गई काजल? काजल तो भैणी गई सै, वो बटेवड़ा आता होगा, उस तै बातचीत करण गई है। उस तै के बातचीत करनी लाग रही है? बातचीत तो करनी ही पड़ेगी, 2 साल हो गए रिश्ते ने, हैं? वो तो ब्याह की हाँ ना कर रहा, ना बता रहा। नू कर देन 6 महीना, साल लागेगी, 6 महीने लागेगी, 2 साल काट दिए उसने, ना तो वो कामयाब होता। अर मन्ने तो लागदा भी कोनी वो कामयाब होगा कदे। किम्मे कोनी होणा जाणा उसका, मैं बात बताऊं तेरे तै। अरे इसी तिसी तो बाबू की हो रही सै। मैं तो पहले ही नाटू था, मगर कोनी घणे कामल माणस दिखदे मन्ने ये। रहण दे बाबू। हाँ। ना, बेरा जी तो ठीक सै, ठीक सै, ठीक सै। और चल ठीक सै कर भी दिया भाई, वो तो ले किसी का मां बड़ के कोन देख्या जा। माणस के बेरा किसा लिकड़्या, के बेरा अच्छे भी लिकड़्या हो। तेरे आजकल ये के सौदा, आजकल मुंह चाल्या करे गुल्लू, तन्ने कोनी बेरा। नंबर अदला बदली करवाए हैं, 2 साल हो गया, छोरी उसतै बतलाण लाग रही सै। ये मनमाना फिर सगाई तोड़ ताड़ के मान ले और कितने करे, या मानेगी? कौन? मतलब भी कोनी। आज कोन्या मानी, नाट गई, शामी होण नै थी बाबू के। अब मैं तो रिश्ता करूंगी तो वही गेल करूंगी। माँ नू बोली, वो कामयाब ना होगा, तो नू बोली, ना हो चाहे। हाँ, मैं बताण लाग रहा रे, सारा बीज बिघन का बोयोड़ा माँ का अर बाबू का सै। इब हांडी जाओ, चुगली पीट दे कितनी है। तो या आज वा गई भेजी सै नू कह के, आ कह तो उसने ब्याह की हाँ करवा का, हाँ। अर ना तो हम किते और ब्यावांगे। अगला की तो आए सै, अगला नाटदा तो सै ही नी। अगले नै तो जी सा रहा बस। साची बात बताऊं ना, थारी बाण भी दिन भर, दिन भर सर चढ़ती जा है। या ब्याह कर कर विदा हो जाना है, वो दिन जाणी। सर चढ़ा राखी सै, आप तक कोई सर ना होंदा। ना तो कोई काम का हाथ लगावे, ऊपर तै हर तीसरा काम बताओगी, ना करूँ तो मर, कर दूँ तो माँ मेरा सर फोड़ै है। अरे, वो फोन उठाई हांडी जा है, वो बेरा ने बटेऊ तै बतलावै सै, आपके भाई लिया था बतलावै सै, किस तै बतलावै सै, सुन, उन्होंने टोक दे ना, वो छोरी खड़ी होके काम कर ले रे, माँ बाबू ठीक सै, ठीक सै। बटेऊ का फोन आ रहा, बतलाण दे, ठीक सै, ठीक सै, बतलाण दे। और दिन में तो, रात में तो वारी तक गिटर पिटर करी जा सै। मतलब बेरा नी के बात करै सै, इसी के बात होगी जो समझदी कोनी, के बतलाण दे होंगे ये बता। बतलाण ने के बतलावैं थे, घर का सारा भेद देवै सै, और भेद दे जबे तो इतना सर चढ़ रहा है, वो डरता कोनी अपने तै। हाँ, वो क्या डर था, उसने इसी तिसी करी है अपनी। एक बात बताऊं के? बाबू का तो बस की बात कोना लागती मन्ने अब। तू फोन कर ले, कह दे भाई नू का फाइनल बता। बूझ ली मन्ने, हाँ। करया था फोन। मेरे आगै तो इतनी बड़ी बड़ी फेंकण लाग जाए, मेरे तो समझ में कोनी आवा, मेरे तो सर पाटण ना हो जाए। मैं खाली, मैं भगवान में समझ, एक देखूं, देखिए ना, परिवार में सोचण की बात है। जब सारे नू एतराज करे हैं, तो इसा के अपना बताओ, हो रहा है, अगर उड़े करना सै रिश्ता, और किते करना है? ना तो वो मेरा पसंद है, ये ना वो बाबू को पसंद रह रहा, ना वो माँ को पसंद रह रहा, बस ये एकली टिंगरी का पसंद है। और टिंगरी का पसंद भी कोन था, टिंगरी का ही पसंद ही न करवाया है। करवाया सै इनने, सही बात। घणा खानाबदोश उस घर ढूंढ लिया। हाँ, ठीक सै ना, फिर तन्ने के करना सै, आप भुगत लेगा बाबू। ये छाती पे तो मेरे बिठा राखी सै। हाँ, तो जवाब तो बाबू ने देना सै ना, ठीक सै, कोई दिन की और बात सै, कर ले काम। माँ। हाँ। के करना रखी, मैं बना है रोटी पानी? रोटी राटी बना के धर दी, तेरी बाट देखे जाऊं। हैं, धक्के खाता हांडे जागा तू। धक्के? बिजनेस टोहंदा हांडू हूँ, बिजनेस। कर लिया, नूण में बिक्के तेरे बिजनेस। वो आ जाएगा, तेरे हाथ लाग जाएगा। नूण में बिकण की चीज थोड़ा टोहंदा हांडू हूँ। वो स्पेशल बढ़िया वाली वैरायटी, जिसका कंपनी का कोई नाम ही नहीं बना हो, मैं खुद ट्रेंड करूंगा, उस कंपनी का नाम भी मैं टेकूंगा। ऐसा बिजनेस टोहण ला रहा हूँ माँ। ये बकवाद करना है कि मैं काम आया है मेरे धोरै, नू बता दे। हाँ, काम भी आया था, वो काम था कि हाँ, याद आओ ना। आ गया, याद आ गया, क्यों कोनी आओ, ये तो काम की बात है। उनका फोन आया था काजल का। फिर के कहती? बुलांदे होंगे, उनका बयानी आ जाओ, बात करनी है। फिर चले आ जा। चले आ जा। माँ के आ चले आ जा, वे बात उनकी, ब्याह खातर कहते होंगे। फिर जाया भाई, हैं, ब्याह तो करना ही है। तेरे जी में कोना के, नू बेरा है ना, 2 साल हो गए रिश्ता होए ने, अगले में सुहासन छोरी भारी हो रही सै। माँ, उनके के छोरी भारी हो रही है, अरे बढ़िया खानदान सै, बढ़िया पैसा है, धन है, दौलत है, सब कुछ है। वो छोरी भारी होगी बस। फिर जवाब क्यों ना देता? तन्नै कद परथा करणा सै, हैं? अक बाट दिखाए जागा, क्यों मन्नै भी गाल खुआण लाग रहा सै तू? तन्नै कौन गाल बकै है माँ, मन्नै बता एक बार, यो बळदा लाकड़ है, सर में मार दूंगा देके। ये उल्टी उल्टी बात ना करया कर, ठीक सै? तेरे सपने के सैं वे फूक दे। सपने तन्नै बेरा है माँ, आप ही तो बढ़िया वाला बिजनेस शुरू करांगे। तेरे तै बताई थी मन्नै, शुरू में बड़ता ए बता रखी, आज की कोनी, मेरे साथ जन्म लिया था ना मन्नै, जब भी कह दी होगी। ओ कुत्ते, ओ कुत्ते, नौकरी दिवाऊं थी, वो कहता था तेरा ताऊ, अक नै 4 लाख भर दे, ले नौकरी लाग जाएगा, इसी बढ़िया नौकरी थी, हैं? 4 लाख फूक दूं है, घरां बैठे के बिजनेस के सपने देखण लाग रहा सै तू? नौकरी तो मैं करूँ कोनी, आज पकड़ ले जब मेरा हाथ पकड़ के नू, चल भाई, नौकरी मिल रही तेरे को। मैं करूँ कोनी नौकरी, किसी का तलै नहीं माँ, ऊपर है ऊपर बस। आप ही नै अपना बिजनेस करना है, बिजनेस करना है, बिजनेस करना है। अच्छा, बढ़िया अपना भी काम सै, ठीक सै, नू तो है कोन्या अक नून गैला रोटी खां अर भूखे सोवां सां, इसा तो काम सै कोन्या। अरे बढ़िया है, तू ब्याह नै हाँ कर दे, मन्नै यो रिश्ता तोड़वावै, अच्छा भला रिश्ता हो रहा सै, ठीक सै। रिश्ता कोन तोड़वाऊंगा, रिश्ता रखूंगा नू का नू, ब्याह करूंगा उड़ै, गढ़ जम रही है मेरी कती उड़ै। तू टिक जा, ठीक सै। तेरे ती जो काजल कह दे ना, उन सपनयां नै मतना लेवै। उके माँ बाप सैं, भाई भाभी सैं, सारा कुणबा सै, आगले पाछले के, कै दिन ती सुणाएंगे काजल की, अर कै दिन ती तू भोग के जागा। माँ तू रुक एक मिनट, तन्नै कती मठ मार दिया बात का, कती नोच ले, बेड़ा गर्क कर दिया मेरा। इतना सुथरा बिजनेस और इतना बढ़िया कारोबार मेरा दिमाग में कती नू चकरी काटदा हांडण लाग रहा था, कदे नून तनून ना, नून तनून ना, पर तन्नै ये बात ला लू के ना, और करया कड़ै मारया दे के, समझ में कोनी, करया का असल पाछा फिर दोबारा बढ़ गया वो बिजनेस। कदे ना बोलै घणा तू, हैं? माँ, भूल जाए बिजनेस के चक्करां में, और जाके ना ब्याणी मिल ल्या उसती। जिंदगी बर्बाद हो जाएगी मेरी, जिंदगी बर्बाद हो जाएगी माँ मेरी। कुकर भूल जाऊँ बिजनेस ना मैं, बिजनेस का बारे में ना कह दिए, बाकी मैं भी एक बार भी नहीं सुनूंगा, मैं कती भी रोटी टुक्का छोड़ सकूँ हूँ, बिजनेस नहीं। तू छोड़ दे बिजनेस के चक्करां नै कुत्ते, खोपरा खा लिया तन्नै, मन्नै फूकणा पड़ेगा, मैं बात करूंगी उन तै। काजल, इसा के तकाजा हो गया था, सही बताऊं ना, मैं तो एक बार सोच रहा था नहाए धोए के कोट पैंट पहर पूर के फिर मिलण जाऊं, पर तन्नै तकाजा इतना मचाया, तेरे तै प्यार भी करूँ था, मैं इतनी देर बाट कोन दिखाए जा। चाल काजल धोरै। कोट पैंट पहरण के तो दिन आ गए। आ गए? और के, मन्नै बाबू और कहते रहे हैं, बोले उसने 6 महीने का नाम लिया, फिर 1 साल डिगा दिया, फिर 1.5 साल डिगा दिया ब्याह की। अरे, 2 साल हो गए ना। हाँ, तो फिर मैं नू ए पूछूं थी, क्यों, मतलब, लाग ही जाएगी नौकरी तो ब्याह पाछै लाग जावेंगे। अरे। दोनों लाग जावेंगे, मन माने कर ल्यो ना ब्याह। यार काजल, तू पागल हो रही के? तू नौकरी करेगी? अरे नौकरी तो मैं कोनी करता, बिजनेस करना चाहूँ मैं, और करके रहूंगा, बढ़िया वाला बिजनेस खड़ा करूंगा एक। हाँ तो मैं कौन सा नाटूं हूँ फिर, ब्याह पाछै कर लियो, बिजनेस ए तो करना है, ये तो अपने घर का काम है, जब शुरू करना चाहोगे जब हो जाएगा। काजल, तू बहका राखी है तेरे माँ बाबू नै, और तेरी भाभी वे देख के राजी कोन तन्नै, तन्नै धकाणा चाहवै है, बता दूं हूँ। फिर भाभी का भी चिड़पना साच लाए है, थमने 6 महीने का नाम लिया था, अर इब 2 साल हो गए। फिर मैं भी बाबू नै कहे जाऊँ हूँ, मखा आप बात कर लूंगी, आप बात कर लूंगी। वे भी कल छो मार रहे थे, बोले या तो उसतै पूछ ले, ना हम किते और ब्याह कर देंगे। पागल है काजल, मैं तो मर जाऊंगा जिंदे जी, ब्याह करूंगा तो तेरे गेल करूंगा, ठीक सै, माड़ा मोटा टाइम और ऊपर नीचे चले हो जाएगा। हाँ तो फिर जब ए तो डांट रही हूँ मैं घर क्यां नै, कल भी बाबू गेला, माँ गेला, दोनों गेला सींग फंसा लिए मन्नै। मखा ना, अगर ब्याह करूंगी तो अमित गेला करूंगी, है ना, तो करूँ ही कोन्या। मैं भी न्यू कसम खा राखी है, बस मेरी माँ तो न्यू कह राखी है, माँ, मैं ब्याह करूंगा ना तो काजल गेला करूंगा, नहीं तो कुंवारा ही मर जाऊंगा। ठीक सै, तो तू अपने वादे पर टूट रहिए, मैं अपने पे। बाकी तू एक बार सेटल हो जा, फिर कर लेंगे। सेटल तो मैं बिजनेस करना चाहूँ सूं। देख भाई, मेरे माइंड में घूमे जा है। और क्या करूँ, मन्नै तो नींद भी कोनी आती, नू रह जा दिमाग में रात दिन, वो बिजनेस है, वो बिजनेस है, फिर नू हो जाए उसमें घाटा, उसमें बाधा, फिर मैं अटक जाऊँ थोड़ा नू। फिर तन्नै सोचा कौन सा है फिलहाल, कौन सा है माइंड में? फिलहाल तो मेरा दिमाग में घूमण लग रहा था बिजनेस, पर आप इनसे बातचीत करी ना, इनमें कितने नून नून टहल गया है, जुकर भी याद आवा, फोन करके तुरंत तेरे तै बताऊंगा पहले। बस बस, घणा दिमाग में जोर मतना देवे, मन्नै बेरा है, तू घणा बिजी रह है ना, सोचता रह है, तो जाते तेरे माइंड पर लोड पड़ते और सारा फ्लैश हो जा है। बाद में आराम तै सोच लिए और मन्नै बता दिए। और हाँ, जब मैं मेरा बिजनेस बताऊंगा ना, मेरे हिसाब से धरती पर इस पूरा ब्रह्मांड में भी नहीं पाओगा ऐसा बिजनेस, कोए अपनी को टक्कर ले ले। है? है कि? हाँ। ठीक सै, तू कामयाब हो जा बस, मन्नै और कुछ ना चाहिए। फिर अपन ब्याह कर लेंगे। कामयाब तो मैं आज भी हूँ, पर मैं थोड़ा ऊंचा लेवल पर जाना चाहूँ, और इतना ऊंचा लेवल पर जाना चाहूँ कि आसमान तो मैं कह दूँ, अक भाई, तू और ऊपर हो जा। हाँ, समझा तू मेरी? तो हाँ, मैं तेरे सारे मन की समझूं। देख, एक दूसरा की आप सारी समझां हाँ। तो ये बात है ना, अपना बाबू ने बता दिए और समझा दिए कि मेरा दिमाग में क्या चल रहा है। चल बैठ गाड़ी में, तने छोड़ दूंगा। गिणे कै पाइप फोड़ रखे थे पवन के ट्रैक्टर ने? 14 पाइप सैं। घणे का नुकसान कर गया, के बोला रुपया की रे? हाँ, नाट ग्या, बोला भाई मन्ने कोनी फोड़े, इब के उन जिदा बिदी करे उन गली बाबू। सुरते के छोरे ने देख्या था, कति छक के दारू पी रहा था और उन पाइपां के ऊपर चढ़ा दिया उसने ट्रैक्टर। नू तो आधा गाम ने बेरा बाबू किसा हो, पर वो किसी की मानण ने तैयार तो कोनी। पता, इन बातां छोड़ो, छोरी की भी चिंता कर ल्यो। के चिंता कर ल्यो, मेरी समझ ते बाहर हो रहा सारा सौदा। मेरा तो यो मानना सै बाबू, यो छोरा सै, मेरे गली कंपनी में काम करे सै, बढ़िया छोरा सै, देख्या भाळा सै, यार बस सै मेरा। अर उन गली रिश्ता तो तोड़वाणा सै, मेरे हिसाब तो उन गली कोनी निभै बाबू, मानो अर ना मानो इस बात। अरे वा बात तो ठीक सै, पर या टींगरी मानने तो कोन्या, कै बै समझा ली। धमकावां, मान जाएगी। हाय, करी बात? बात तो कर ली। के कह था? फिर यो के कान भरण लग रहा है? सारी सुन ली मैंने दूर तै खड़ी होकर ने। के चाहवे है तू? धक्के मार के काढ दे इस घर तै। इसी किमे बात कोनी बेबे, अर तेरी भलाई खातर ए तो करां हम, हमने के भूंडी लागे सै तू? अरे किसने समझाण लाग रहा तू? इके दिमाग में बैठे सै या बात? बाबू, बस इससे कारण, बस इससे कारण ये मेरे सर पर चढ़े रहे। तू सह ले ले है ना इसकी, और यो तो चाहवे ही न्यू है। इसकी बन्नो का और इसके दो रोटी मेरी दूभर हो रही है। ए, हमने किमे दूभर कोनी हो। रहण दे तू, बड़ा शाणा बन के ना देखे। के दिखाओ था, के रिश्ते ले आवे है, के फोटो दिखाओ था बाबू ने? मैं तो किमे कोनी दिखांदा, हाथ जोड़ूं तेरे आगे, इन बातां छोड़। आज गई थी, बटेऊ तै मिलण जा रही थी, के जवाब आया उसका, के कही? जवाब बता, बूझ ले। हाँ, उसका सुथरा जवाब आ रहा है और मन्ने पूरा भरोसा उसके जवाब पे। फिर के बोल्या, नू तो बता दे। इसे सुथरे सुथरे जवाब तो म्हारे तै शुरू तै लेके नाराज थी देण लग रहा है। तो के हो गया फिर? आज नहीं होया, काल हो जाएगा, काल नहीं होगा, परसों हो जाएगा। ए, लड़ो मतना, न्यू बता के बोला वो? बाबू, वो तो जो बोल्या वो बोल्या, मेरे तो इसकी बात खटक गई, बात आड़े खत्म। तेरा भाई? फिर यो मेरा भाई कोन्या, कोन्या मेरा भाई? मेरा भाई था यो जब तक ही था, जब तक यो मेरे पाछे नहीं पड़्या था। इब तो यो हाथ धो के ने और नू पाछे पड़ रहा है, ज्यूकर मैं इसकी सौतेली बाहण हूँ। पूछ ले माँ तै, गैल लड़ते नहीं हूँ। ए, तू मेरी सगी भाण सै, जिद्दे तेरे बारे में इतना सोचां हां, नहीं हमने के फिकर सै? किमे घणी नहीं बोलै है, कान पे दो धरूं जब मान जाएगी। हाँ, सही कह है, कान पे भी मेरे ही दो धर दे। इस बाबूजी तै कुछ मत कहिए, यो घर ने सर पर ठा रहा। रासर की बात करण लाग रहा है, ये भी भूंडी लागे है तने। हाँ, जे ये भी रासर की बात है ना, तो इसतै बढ़िया ल्या के ने लाकड़ी और फूक दो मने। तेरी तो जरा सी लगी बेबे, मैं बताऊं, अक आज नहीं तो तड़कै हो जाएगा, तड़कै नहीं तो परसों हो जाएगा। गाम राम तै भी जवाब देणा पड़े। अक हाँ भाई, लोग टोकै सैं। गाम राम। कुंडू बता ना भाई, तेरी छोरी का रिश्ता करया था, के रहा, ब्याह कोनी करया है? कुंडू के मुंह में जबान कोन्या, कुंडू नू कह देगा, मेरी छोरी ने मैं ना ब्याहता इबे। किस किस तै जवाब दूं मैं? सारे गाम तै दे, और तन्ने जवाब देना क्यों है? नू बता दे क्यों दे? गाम राम तै नू भी कहेगा ब्याह पाछे। अब कोई कोई नू कहेगा इतनी पहला क्यों ब्याह दी, कोई कोई नू कहेगा क्यां तै ना ब्याह करता। किस किस के जवाब देगा तू? तन्ने जवाब दे दिया मेरी बात का। अब अगले ने के कही सै? अगले ने नू कही है, वो बिजनेस स्टार्ट करेगा, वो कर लेगा ब्याह। कर लिया, कर लिया बाबू ने बिजनेस स्टार्ट। उसका बिजनेस। कै दिन तै या बात कहण लाग रहा सै वो। हाँ तो फिर दूसरा आइडिया आया है उसने, वो ट्राई करके देखेगा। उसने आइडिया तो हर 6 महीने में आते रहे हैं, जब उन्हें ब्याह करना हो, उस पाछे फिर नाट जा सै। इसे इसे आइडिया तो दिन में 70 बदलै सै वो। इब मन्ने यो करना सै, इब मन्ने वो करना सै, इब मन्ने यो करना सै, करे किमे ना वो। तू तो चुप ए रह, तू अपनी सड़ी होड़ जुबान ने ना खोल्या कर, तेरे भीतर तो वा बोलण लाग रही है, तेरे में कोन्या इतना दिमाग है। अरे जो आइडिया आया करे ना, उन खातर एक भेजा चाहिए, जो कि तेरे में तो सै कोन्या। अर मैं आज उसने फोन करके कह दूंगी बाबू, वो काल थामने मिल के चला जाएगा। तेरी या बात पहले ना कह दे, यो रोला ना माचे क्या चीज का? यो है ना, मेरा दिमाग भंड करके रखा है, आधा दिमाग खराब कर दिया। दिमाग भंड कोनी, एक बात पहले बताऊं तेरे ते, जब काल आके सुथरा जवाब नहीं दे के गया ना, फिर हम जो भी फैसला लेवांगे ना, चुपचाली मान लिए। तू चुप हो जा, चुप हो जा, जाके अपनी ने संभाल ले, अड़ै ना माथा मारे मेरी गेला, मैं बताऊं, यो पट्टी पहन रहा ना, होगा बड्डा भाई। शर्म कर ले। हट, हट। देख लिया इसके बोलण के लक्षण, देख ले बाबू। जुबान टूट रही सै। शर्म को आवा ना। मुंह ना देखदी, बड्डा सै, छोटा सै। आज के हौदी न्यू भर जाएगी, खाली पड़ी है जम्मा। माँ राम राम। राम राम बेटा। क्या करो थे? कुछ ना, पानी चला रखा था, पानी आ गया था। कोई ना माँ, थोड़ी बार में आ जाएगा, क्यों नलकी पकड़े बैठी है? बाबू राम राम। राम राम बेटा, राम राम। आ जा। आड़ै आ जा बेटा, मूढ़े पै आ जा। और ठीक सै? हाँ, ठीक ठाक बाबू, तुम बताओ। वार लगा दी। हाँ, बस वो पिंचर सा हो गया था। राम राम जी। राम राम जी, ठीक हो? बस ठीक ठाक, ठीक पहुंच गए? हाँ जी, ठीक पहुंच गए। बेटा, न्यू तो बेरा होगा ना किस काम ती बुलाया है, बताई होगी ना काजल ने? बताई थी माँ। फिर के सलाह के बेटा? सलाह है? सलाह तो मन्नै सोचूं था, थोड़े दिन और रुक जाओ। न्यू बता दे, वो थोड़े दिन कदे आवैंगे? देख, लारे देण तै बढ़िया है ना, आदमी नै स्पष्ट बात कह दे, उसमें स्वाद है। देख माँ, झूठी हाँ भरै अर खचा खचा फिरै, वो काम तो अपणा सै कोनी। मैं बताऊंगा जायज बात कती। बेटा, वो जायज बात बता दे आज, क्योंकि हाँ, सबर का बांध म्हारा भी टूट लिया। हम भी न्यू चाहवां हां अक बेटी जवान हो रही है अर अपणा घर परिवार की हो जाए, पर तेरी तलोतार हमनै बतांती कोनी ये बात, अक तू ब्याह करेगा। हर 6 महीने में कोई ना कोई आइडिया लिकड़्या हो तेरा, अर म्हारी खराब माटी हो जा सै। किस किस नै के के जवाब देवां बेटा? अरे न्यू है ना जी, घणा लंबा रिश्ता चाल्या ना करै, या तो कोई स्पष्ट जवाब मिल जाए ना, तो म्हारा भी संतुष्टि सी हो जाए। देखो जी, तमनै लागै मैं मजाक करूँ हूँ, पर मैं मजाक कोनी करदा। मैं एक स्पष्ट जवाब देण आया हूँ। मैं न्यू सोचूं हूँ, मैं मेरा कोई बिजनेस खड़ा कर दूँ, कोई खड़ा करण चालूं हूँ, इतणै मन्नै लॉस दिखण लग जाए, फिर कोई अगला सोच ल्यूं हूँ। फिर सोचण सोचण में जिंदगी जाएगी, या तो बिजनेस करेगा कदे? कर भी लेगा माँ, न्यू क्यां तै खाण नै हो रही है इसनै? आराम तै खड़ी हो पहलां तै। माँ, ब्याह तो मैं इसे गेल करूँगा, फिर मैं न्यू सोचूं हूँ, ब्याह होण तै पहलां मेरा कोई बिजनेस खड़ा हो जाए, ताकि हमनै सहारा मिल जाए। तेरे बिजनेस के चक्कर में ना तो हम और कोई बालक देख पा रहे, ना तू कर पा रहा। इब तू न्यू बता दे, हमनै भी जवाब देणे पड़ेंगे। अर या बात बार बार मैं कहती ना, हमनै शर्म आण लाग्गी। ठीक सै, इब हमनै निखत जवाब दे, अक के करणा अर के ना करणा। बिजनेस नै एक कड़वासी धर के बात करे। मैं देण लाग रही माँ जवाब। बैठ जाइए। तो चुप हो जा। सीधी साफ बात या है जी, हमनै टेम बता दो कि इतना टेम सै, बस। 5 महीने, 6 महीने, 3 महीने, कम तै कम माणस का संतुष्टि तो हो जाए। देखो जी, 1 साल का टाइम और दे दो, 1 साल में ब्याह कर लूंगा। ये बात सुणते सुणते कई साल हो लिए, एक एक साल बिता के 2 साल हो लिए आज। साफ साफ जवाब दे दे बेटा। देख, ना हम तेरा टाइम खराब करणा चाहते अर ना अपणा करणा चाहते। हमनै जवाब दे दे, ताकि हमनै भी आगे किमे राह पावै। इसा ना हो अक या छोरी आड़ै बैठी रहै अर तू आइडिया में रह जा। हाँ तो घर नै क्यां नै बिठाणी है माँ? 1 साल का टेम थोड़ा टेम ना है, और किते ब्याह लेंगे अपणी नै, भतेरे रिश्ते आवैं सैं। हाँ, तू तो के बेरा के कर देगा, सारी हाण ना मेरी बातां के बीच में ना बोल्या कर, अपणे तक सीमित रह ले। जितना तम मान रहे हो ना, इतना टाइम भी ना 1 साल का, बात करते करते बीत जाएगा। जब तमनै घणा ए तकाजा है, तो उसका इलाज भी है। वो के सै? वो न्यू है बाबू, जब तक मैं मेरा बिजनेस नहीं कर लेंदा ना कोई, जब तक मैं मेरी बहू नै मेरे घर ना लेके जाऊं। तो फिर? मैं भी तमनै आड़ै रखणा पड़ूंगा, बिजनेस शुरू करके ही मेरे घर नै लेके जाऊंगा। इब न्यू बताओ, ये कोई अच्छी बात सै? छोरी ब्याह करके भी आड़ै म्हारे घरां रहवैगी अर सूधा जमाई, अच्छा लागेगा के? स्याणी, कोई दिक्कत ना सै, मन्नै तो इस चीज का एतराज है कोन्या। यो ब्याह तो कर ले कम तै कम। न्यू थोड़े ना अच्छा लाग्या करै बाबू, तमनै तो कह दी, मन्नै तो कोई एतराज कोनी। ईब गाम आळे इतने कोनी कहंदे जितने पाछै टोकण लाग जावेंगे। अरे हम तो उलझा के गेर दिए भाई, चट भी इसकी है अर पट भी इसकी है। ब्याह करेगा तो भी म्हारै धरणा धरेगा, अर ब्याह ना करेगा तो फिर थारै आगै सै जो किमे सै। ए माँ, तू भी इस कलमुए की बातां में आगी के? यो तो है, सारी बातां में बीच में टांग फंसावैगा। किते तो रुक जाया करै। देखो जी, जो मेरे विचार थे ना, मन्नै थारे तै बता दिए। मैं मेरे स्टैंड पर खड़ा हूँ, ये आगे थारी समझ है। तेरी किसे ही बात तै हमनै कोई दिक्कत कोन्या, बस ब्याह की तैयारी कर ले, वो ही बहुत सै म्हारे खातर तै। बाबू, मेरी भी मान जाया करै थोड़ी बहुत। अरे मान राखी सै। कर ले तेरे मन की। हाँ, तो इब के कम सुणन लाग रहे हां लोगां की। रुक, रुक, रुक बाबू, रुक। क्या हो गया? बस, यो ले, इब तक होना था, खो दिया। आइडिया सै सुथरा आ रहा था सारा दिन का। ले, मैं कहूँ थी, यो किमे ना किमे नाश करके जावैगा, और कर गया। इससे की बात तो खोया कती, इसने बीच में बोला है कती। और आइडिया बेटा, तू ब्याह कर ले बस। ठीक सै बाबू, मन्नै जाणा पड़ेगा, यो आइडिया दोबारा याद करणा पड़ेगा, नहीं तो नाश हो जाएगा कती। ठीक है स्याणी। ठीक, ठीक। देख लिया। दुनिया में कार्टून और नहीं थे, तन्नै यो ए पाया? मन्नै क्यों पाया? ढूंढ्या तो थमने था। फेर इब हम नाटां सां, तै टाल कर दे इस गेल्यां ब्याह करण की। तू भी अच्छी बात कर रही है माँ, 2 साल हो गए मन्नै इससे बात करती नै, इब टाल कर दूं मैं, हैं? तमनै एक बात बताऊं, मन्नै तो लागै हो कामचोर। क्यों? घर नै क्यां चीज की कोई कमी कोन्या, इतनी बढ़िया खेती होण लाग रही, इतने बढ़िया रुपये आण लाग रहे, अर फिर भी ये बिजनेस के चक्कर में लाग रहा है। अर के कुणबा बड्डा सै, एक माँ ए तो सै अर वा भी रांड। थमने वो बहका रहा है, मन्ने बेरा है। ऊ कलमुए की तो बहू आगी। खड़ी हो ले। मेरी छाती पे छड़ा गेरेगा वो। मैं न्यू कहूँ खड़ी हो ले, तैयारी कर ले, चल। क्यां की तैयारी? ब्याहणी चालांगे, लत्ता चावल ले आऊंगी फेर इबे। क्या करता था? अच्छा, ब्याह करोगे के? अरे मेरी भाई रे, भूंडी जगह फंस गई मैं तो कती जमा। आजा साइड दे ना। आऊं, अच्छा। तैयारी तो मेरी कर ल्यो, छड़ां फूकण की। देख लिया ढंग। माँ, ये करण ला रही थी, खाली टापा ले रही, बजाण ला रही ने। फिर पीसा था, ढकूं नी भी ने। ढक दे। तू तो हांडे जा टक टक करता। बूंद आऊंगी, आज मैंने भविष्यवाणी देखी है। तू अपनी के भविष्यवाणी करके आया, वा बता दे मन्ने तो। मैं करया माँ डील डन उड़े। डील डन करया है? पर के डील करके आया, नू तो मुंह तो फूक दे। माँ, उनके पे तकाजा ला रहा था और तकाजा तेरे पे लग रहा था, तो मैं तो हाँ भर आया। ये तो राजी है तू? राजी क्यों ना होऊंगी? तन्ने इतने साल में तो तेरे ती हाँ करी गई है और उसमें भी मैं राजी ना होऊंगी? मैं तो घणी राजी सूं। देख ले, टेक दे मेरे पर दोष, इतने साल में तन्ने हाँ भरी है। माँ, मैं किमे काम लग रहा था, तेरे ती बताई थी ना, बिजनेस करना चाहूँ था। तो इस बिजनेस ने खा ली, ठीक है, तू ब्याह कर ले और बहू ने ना बस घर ने लिया। घर ने आड़े कोन लेके आऊं, मैं उड़े रहूंगा। अरे कमीण, अरे कुत्ते, उड़े रहूंगा तू, घर जमाई बन कर रहूंगा? हाँ, हाँ, माँ। बुढ़ापे में मन्ने तेरी जरूरत सै, बहू की जरूरत सै। ये गोड्डे मेरे सदा ही चालेंगे के? अर मेरे बारे में कद सोचेगा? ये बिजनेस की सोचे जा तू, ये बूढ़ी माँ के ना भी लखा ले। ये तेरे बारे में सोचे जाऊंगा के? मैं मेरे बारे में सोचूंगा माँ, क्योंकि मन्ने मेरा का जीवन व्यतीत करना है। कराऊं तेरा व्यतीत? जूते मार दे पा, जाडा हो रहा है, माँ रुक जा, मैं बताऊंगा तेरे ती, मेरा के है। तू ऊंचा लेवल की सोच थोड़ी ही, तू आड़े नीचे क्यों पड़ी है? और घर में के काम ऐसा? एक नौकर छोड़ दूंगा, 5000 रुपये में तेरा काम करे जाएगा, और टेंशन ना ले, तन्ने बताऊं, इतना भाईरा बिजनेस है उनका, लखपति करोड़पति है माँ वे, और आधा हिस्सा लेके आऊंगा मैं। ओ खपीटर, मन्ने ना चाहिए वे करोड़पति आदमी, ना तेरा आधा हिस्सा उनका। तू इस घर में ना बहू ने लिया सुथरी ढाल, ना तो मेरे ते बुरा कोई नहीं होगा, बता दी तेरे ती। वो तो माँ मन्ने दिखण लग रहा, तेरे ते बुरा कोई सा भी कोनी। क्यों? मेरा बाबू बेचारा नू रिंग रिंग मर गया, तन्ने कदे ऊपर नहीं उठण दिया, नीची सोच राखी उसकी भी और खुद की भी आड़े राखी। लाग गया बेरा, लाग गया बेरा, ठीक हो गया वो भगवान ने प्यारा, इतनी तावली हो गया। जब वो तेरे लखण देख ले ना, तो खड़्या खड़्या अटैक आके मर जाए। प्राउड फील करो ना अपना छोरा पे, हाँ, मेरा बेटा इतना उच्च लेवल की सोच है। उच्च लेवल की सोच है, उच्च लेवल की सोच है। ये फैसले में नाट चाहिए, बता दी तेरे ती, ना तो ना गंडासे में दे दूंगी तने। पागल हो रही है माँ, मैं तो स्टेप मारया कती, इब को नाट हो इसकी। अरे ताला को नहीं हो सकती ना, ना तो है ही नहीं। वो ना भर दी। हाँ भर दी माँ कती, उनने तो कह दी कि ठीक सै भाई, तू रह, और बिजनेस शुरू नहीं हो जाता ना, जब ती मैं उड़े रहूंगा, चाहे हो चाहे ना हो, पर बाकी उड़े का मैं आधा मालिक हो जाऊंगा, नू है बस। अरे मेरे बारे में तो सोच ले, मेरे बारे में कौन सोचेगा? तू एक कत सा, आगे पीछे कुछ भी तो कोन्या, मेरा बुढ़ापा क्यूकर कटेगा? अरे मैं कहण लाग रहा यार माँ, नौकर है ना, अपना आप संभाले जा, तन्ने के करना है, बैठी बैठी आराम तै खाए जिए बस। जी तो ऐसा करे है, तू और बड्डा क्यूकर कर दिया मन्ने, तेरे होते तो घेटी में गूठा दे दूं ना, जब ठीक करूं मैं कमीण। अरे फिर बिजनेस की कौन सोचे रे, नू बता ना तू, फिर वही बात कर दी, घेटी में गूठा दिया, पाछे कुछ भी ना रहा तेरे हाथ में। बिजनेस ने खा ली, मैं तो तेरे बिजनेस ने खा ली, तेरे बिजनेस ने खा ली। क्यूकर सुधरेगा कि नहीं सुधरेगा? सुधर गया, माँ सुधर गया मैं। तन्ने कोन बेरा, एक बार है ना इस दिमाग पर जोर दे, इतने मारण ला रही, जब मेरे दिमाग तो तन्ने खा लिया मेरा, मैं क्यूकर जोर दे लूं? मन्ने क्यों खा लिया माँ? तेरे तै एक एक बात बताण ला रहा हूँ, और सारी बहुत बढ़िया बढ़िया बताण ला रहा हूँ। इसा किस्सा बालक नहीं होगा जो नू बताता हुआ अपनी माँ ने। वो तो भले बालक होंगे जो नहीं बताते अपनी माँ ती, और ये करतूत जो करके आओ ना, तो उनकी माँ भी जीते जी मर जाती होगी। मैं ये बेरा ना क्यूकर ही भगवान ने प्यारी क्यों ना होती। बहुत अच्छी बात है, ये ज्यादा कोन मरी, अगर बुरी बताता ना तो इब्बे मर जा तू, गोड्डा जी लिकड़ जा तेरा। इसते तो बुरी है ना, कोई बात हो भी ना सकती। अरे फूक दे उतना ठाक है, यो गाम राम के थूकेगा मन्ने। एक छोरा है, और वो ही घर जमाई बनकर मर जा कितना तू। माँ गाम राम नू कहेगा, अक देख छोरा जवान होंदी है, एक साम्राज्य और बसा दिया दूसरा गाम में। वो साम्राज्य तन्ने थूकेगा, थूकेगा। माँ रुक, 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 रुक जा बस। माँ तू भीतर चली जा। जितना भी नाश करया है ना, तन्ने करया है। आइडिया कती नू ऊपर तक कूद के राम ने कती नू भेजा था, सीधा दिमाग में मार को खो गया। चल जा, हरामजादे तू, मानना ही कोना किसे बल्कि भी। बाबू, आगे देखो, यो कितना प्यारा है। इस हाथ में पहरूं या इसमें? चल, इसमें पहर लूं, हैं? बेटा। हाँ बाबू। यो ब्याह करण की टाल नी मार दे तू। के बात कर रहे हो आप? ब्याह वाले दिन नू कहो ब्याह करण की टाल मार दे, कुछ भी क्यों कहण लाग रहे हो? बेटा, तन्ने अच्छी ढाला बेरा है, कोई भी माँ बाप अपने बालक के बारे में बुरा ना सोचा करे। अर तेरे गैल गलत होण लाग रहा है। मेरी गेला? मेरी गेला के गलत होण लाग रहा है, बता? मैं तो बहुत प्यार करूँ अमित तै, ब्याह करके राजी रहूंगी, कुछ गलत ना होता मेरी गेला। कोना रह राजी, मैंने सारी पता कर ली उसके बारे में, एक नंबर का निखट्टू है वो। कोई भी काम करके राजी कोन्या। अर ले दे कुणबे में उसकी माँ सै बस, जिसकी वो इज्जत ना करता। बेटा, वो तन्ने सुखी ना राखे। बाबू, थमने दाऊं तरियां बेरा है, चालती नैया ने डुबोण आले बहुत होया करें, बहुत पैर खींचा करें, पर डूबती ने तिनके का सहारा। जब मन्ने उसमें कोई कमी ना लागती, तो थम क्यों लोगां की बात मानण लाग रहे हो? थमने अच्छी तरियां बेरा है ना, मन्ने उस पे कितना भरोसा है, अर वो मेरा भरोसा कदे भी ना तोड़ सकता। तो मैं ब्याह करूंगी तो उससे ही करूंगी, ना तो टाल मार दूंगी, फिर राख लियो मन्ने अपने घर आए। जब इंसान नै नू दिखण लाग रहा अक आगे कुआ सै, पड़ेगा अर मरेगा, अर फिर भी वो आगे चाले है, तो उसतै बेवकूफ आदमी कोई ना होता। पर कोई कोई कुआ गहरा ना होया करे, वो बस दिखण में कुआ होया करे, समतल होया करे भीतर तै। जो कर्नाटका में देख्या है ना, जो डुप्लीकेट कुएं बनाए जाया करे, वो आपके खातर उन लोगां ने डुप्लीकेट चीज बनाई है, जो कि मेरा ब्याह ना होने देना चाहते। तन्ने ये 2 साल का रिश्ता दिख गया, अर 20 साल का थारा म्हारा रिश्ता, वो एक बाप गलत सोचेगा कदे भी अपने बालक के बारे? अच्छा, तो आप के सोचण लाग रहे हो? मैं कोई आपने परेशान करके जाऊं हूँ? यो रिश्ता आपने ही तो ढूंढा था मेरे खातर। आप ही तो अपनी मर्जी ते मेरा ब्याह करवाण ती तैयार थे, फिर ये क्यों पीछे हटण लाग रहे हो? अर दुनिया तो भोंकण खातर होया करे, जब वा नुए भोंक के गई तो के आप आगे भी मेरा रिश्ता ना करो? चल मान लिया, यो रिश्ता मैंने आपके कहे ते कैंसिल कर दिया। काल ने कोई और अच्छा रिश्ता आया, उसमें भी लोग बाग ने कोई कमी छांट दी, वो भी कैंसिल कर दोगे? आदमी एक भूल एक बै कर सके है, बार बार ना करता। या हो रही है भूल मेरे तै, अर इब मन्ने कति दिखण लाग रही सै। बेटा, जिद मन्ना पकड़े। बाबू, जिद की कोई बात कोना, मेरा ना इब उसमें मोह हो रहा है, तो मैं उसने ना छोड़ सकती। इब मैं ब्याह करूंगी तो उसकी गेला करूंगी ना। थारी छोरी थारे घर आए बैठी है, बेशक जिंदगी भर ती राख ल्यो, मुड़ के कदे नू ना कहूं अक बाबू मेरा ब्याह कर दे। ठीक सै, कर तै तू ब्याह। हाँ। पर एक बात सोच लिए, इस ब्याह में ना मैं आगे अर ना पाछे। या मर्जी तेरी है, काल नै तेरे गैल किमे गलत होया ना, तो तू ए भुगतेगी। पर नू क्यों करे है बाबू? मेरी बात तो सुन ले। पहला खुद ने रिश्ता करया, इब खुद ए नाक नकुर छाटण लाग रहा है। इन टोला मटोलियां तो दे छोड़ी ना, बंद कर ले। अर माँ, शांति राख। तू रुक्का मार ले भीतर। नू बता दे, और भी किमे धरणा वो सै के? टूम धर ली। टूम धर ली। और वह उसने पहर ली नहीं थी वह। सिंगारदानी सब किमे धर लिया। चल ठीक। मैं तो वो रुक्का मार ले, लिकड़या होगा, के उड़ै गपशप गपशप करण लाग रहा सै। के बतलाते होंगे, क्यों जोर तान हो रहा सै? हैं? बाहर चपला सुधा होगा, तेरा मारेगा जब डट जाएगा। अरे ये। ना मान। न्यू बता, तेरे बाबू ने तो बुला लिया? ए माँ, बाबू इब टाल मटोल से करण लग गया। क्यों? वो बोला, मैं ना जाऊं, अगर मेरे तै ऊपर होके ब्याह करेगी तो नू अर नू अर, तुम चालो ने, बाहर देख लिया। देख लिया। कसूता स्याणा नहीं है माँ। पहले तो हाँ भर गया, सारे जने नाटण लग रहे थे ना। जब तो वो हाँ भर रहा था। अरे हाँ, हाँ, ठीक सै, ठीक सै। रे जी, ये बिजनेस करवा दे, माँ भगवान। अरे सुन तो ले। मारेगा तू तेरे बाप का? मैंने नू कहता सवेरे, अक कोई था जिस पर जांच पड़ताल करवाई सै, नू कहता, भला छोरा का बैकग्राउंड बढ़िया ना पाया। ये तो उसने सारे राउंड दिखेंगे। जब बता तेरे मामा का फोन आ रहा था मेरे धोरै, न्यू कहता, आए जीजा गेला के कहा सुनी होगी, न्यू कहता, मैं तो 2-4 दिन थारा आऊंगा। आए माँ, अपनी छोरी का ब्याह छोड़ के उड़ै जाके पड़ेगा, के कहेंगे लोग? लोग के कहेंगे, मेरे मुंह में गू देंगे। ये क्यों टाइम खराब करने लग रहे हो, बता? हाँ, तो चलो, पड़ा रहने इसका दे। तकाजा हो रहा है, इसका तकाजा हो रहा है, इसका परता कर दो पहले। पता नहीं, ये क्या हुलिया बनाया, मैं लाई थी, सेट कड़ा बनवाया था वो। ए भाभी, वो तो बहुते भारी लग गया, मन्नै तो पहरा तो था। ये सारे जात कढवाण पर लागे। नू ना बाबू, नू ना यार, मैं था दूसरा छोरा, मेरे कंपनी में गैल काम करा, बढ़िया छोरा, पर ना मेरी मान ना। अरे तू टेकरी का बेरा है के, के है, के कोनी? खड़ी हो ले। अपने बाप का ओढ़ना तू औरां पे क्यों गेरा है? ले फोन का ले। मना लिया उन्हें बचा के। मैं तो जा कोन्या। मना के ले आवां बात बात पे। चल तू माँ खड़ी हो ले, आजा। बकवास करी, चल। चप्पल पहर। चप्पल पहर, माँ। आजा शाणी। बैठो परा, चल। आप बैठो ना। एक बात बताओ मन्ने। बात बूझ दो। ब्याह हो गया, सारा काम हो गया ठीक से। मन्ने ब्याह करके भी उल्टा मेरे घर में क्यों ले आए हो? अरे पागल, तन्ने मेरे घर में ले जा रहे हैं, तेरी एक फूटी कौड़ी की इज्जत नहीं छोड़ा। इज्जत कोनी करे कोई भी। क्यों? क्योंकि मैं 1 रुपया भी कोनी कमांदा। अर इसी लुगाई कोई इज्जत ना करया करे, जिसका धणी रुपये ना कमांदा हो, ठीक से। अर तन्ने घणे दिन कोनी रखूंगा आड़े, थोड़े दिन रखूंगा, जब तक मेरा बिजनेस सेटल नहीं हो जांदा। तो अमित, एक बात तो सोच तू, ब्याह तै पहला भी मैं आड़े रहा करती, इब अपना ब्याह हो गया, मन्ने ससुराल वाली फीलिंग तो ना आती। इब फिर मायके में ल्या के गेर दी तन्ने मैं, इब मैं के तो अपने रंग चा पूरे करूँ आड़े। स्याणी, ये थोड़े दिन के दुख सैं, अर मेरा कोए बढ़िया काम शुरू हो गया ना, फिर देखिए तू, सारे तो तेरे रंग चा पूरे करिए। मन्ने तो ना लागता। अड़े बाबू है, बाबू रूस गया और उसने वा टीका में तन्ने देख्या मेरे फूफा ने के चलत्तर गेरे हैं। भाई, मैं तो कहूँ ही ना था, इन्हें इतनी ना प्याओ, ये पी के न्यू करेंगे। फिर तम मानो भी किसे की। फिर नू कहता पाछे, अक मेरी कोई खातिरदारी ना करी, इनकी बुआ का लोग था, न्यू था और न्यू था। ये फूफे अर बटेऊ न्यू होया करे रूसण के अंदर, ये टल जां ना, उतने ही अच्छे। तो फिर ऊपर तो डीजे और के बेरा की ढाल के बजवाण लाग रहा था वो गाने भी। मैं तो स्पेशली जाकर ने और उससे डीजे आले तै नू कह के आई थी, माई मेरी फूफा की इतनी मत मानियो, मनमाना आड़ा मरगत के गाने बजवा देगा। मैं तेरे तै न्यू कहूँ था, अपना घरां कर ले, सोण जब किमे करना है। क्यों वा टीका और वो टीका, के पता छलत्तर करे हैं। जरूरी है के? मेरे बाबू का मैं एक छोरी हूँ, ठीक सै, पूरा खर्चा ला रखा था। तो खर्चा ला रखा था, तेरा बाबू आया भी कोनी, के फायदा है खर्चा लाने का? तो फिर वो तो अपनी तरफ तै तो उसने खर्चा ला ए दिया था, वो तो राजी कोन्या था घणा, तन्ने बेरा ना उसने तू पसंद कोन्या। ये कोई बात कोनी होंदी, पसंद क्या तो कोनी, तो पहला पसंद था है। हाँ भरया करता इसी लांबी लांबी वो। तो वो जितनी लांबी लांबी हाँ भरया करता ना, उतना ही लंबा टाइम भी ले लिया तन्ने। अरे पागल, मैं जान करके टाइम लिया कितना लंबा? वे तो आइडिया आवे और चले जा, आवे और चले जा। बता मैं क्या कर सकूं इस बात में? चल, ये सारी बात छोड़ दे, इब नू बता मन्ने, मुंह दिखाई में के गिफ्ट दोगे? अरे तू जी मांग ले मेरा, तन्ने ना तू ऐसी बात जी करे। नहीं, फिर भी कुछ तो सरप्राइज आपने प्लान कर रखा होगा पक्का, मन्ने बेरा है, के गिफ्ट ले रहे हो, दो। मैं तो प्लान करता रहा हूँ। हाँ। तू बता तन्ने के चाहिए? मन्ने जो आप ले रहे हो वो ही चाहिए, दो। ले वाला दे, वो बात सै, पावे ना पावे, संभाल के रखे है। तू बता तन्ने के चाहिए, मुंह मत काट, वो चीज ल्याके दूंगा। मन्ने घणी बड़ी चीज कुछ ना चाहिए, जो आप ल्या के धर रखी है ना, हाँ। अलमारी में तो रखी होगी। अलमारी में। तो लियाओ, काढ़ ले उसने। ओहो, आ गया, आ गया, आ गया, आ गया, आ जा, आ जा। आ गया? इसा के है जो आप पे चाल खान लग रहा है? कोई रिमोट कंट्रोल की चीज मंगाई है के? ओहो। बताओ ना, जल्दी बताओ, के चीज आ गई? आइडिया आ गया, बस मुंह फेर दूं। मुंह फेर ले, बोलिए नहीं बे। के था रै, के था रै? मुंह फेर ले। हाँ जी सालू जी, कर लिया काम? करण लाग रही हूँ, क्या बात होगी? वो मैं कहूँ था, आज खाना थोड़ा चोखा बनाइयो। चोखा? इसा कितना खाओगे? अरे मैं तो कितना खाऊं था, मैं तो खाऊं उतना ही खाऊंगा बस। एक दो चार यार आओगे मेरे। तो यार घरां के करण आओगे? किमे काम सै? अरे खामखा बुलाऊं, कुत्ते ने पाड़ रखे होंगे, बिजनेस का काम है, बात करण आओगे। हाँ तो बिजनेस की बात करनी है तो ढाबे होटल भतेरे हैं बाहर, उड़ै बैठा के खुआओ रोटी, उड़ै डिस्कस करियो। क्यों, आड़े घर ना क्या हो जाएगा? भाण बेटियां का घर है यो, बाहर के माणस नू ना बुलाए जांदे। फिर तमने पाड़ा है वे? अरे माणस सै वे भी, जनावर कोनी। आजकल किसे का भरोसा कोनी। अरे ना, सच्ची बात बताऊं ने, तो इनने कति पसंद कोना कोई बाहर का माणस घर में आवे। तो क्यों? इनकी पसंद चलेगी के? मैं इस घर का किम्मे कोनी, बटेऊ सूं इस घर का। तो बटेऊ के दायरे में रहो ने, घणे उछलो क्यों हो? एक फालतू की बकवास क्यां तै करो हो? के बात हमने भारी पड़ गया के बटेऊ ही पे? पहले मन्ने या बात की हाँ भरवाई थी कि मैं आड़ै रहूंगा और तमने राखणा पड़ूंगा। इब के हो रहा थारै? तो हम रखने थोड़ी नाटां, फिर ये ओळे काम क्यां तै करो हो? ओळा के कर दिया? अरे काम में सराहना लग रहे हैं। के हो गया? के बात होगी? खाणा बनाणा नाटै है माँ। नू तो पूछ ले माँ, किसका बनवावै है? मलंग आओगे बाहर तै, उन खातर बना दूं मैं खाणा? अर तड़कन तो यो नू कह देगा माँ, अक मेरे तो यार बास आवे हैं, उन्हें पैक बना बना के दे तू। वो तो बेटा ठीक कहे शालू, बाहर खुआणा चाहिए तन्ने खाणा, पर कोई बात ना, इब इब कन बना द्यां हाँ, आगे ध्यान राख लिए। अरे माँ, जो थारे बस की ना हो ना राखणा, तो थारी छोरी राखो, मैं चल्या। ना, फिर बेरा पटा तमने। इसी बात वो गाम राम ठुक का थारे, जब बेरा पटागा। तो बाहर की जा ही बे, बना दूंगी दो टूक। शालू, उखळ में सिर दे राख्या बेटी, अर मूसल तै डरना ना चाहिए। कड़ै डरे हाँ, फूट लिया सर तो, नू लंगवाड़े घरां बड़ेंगे तो देह ही नहीं टूटेगी। वो तेरा बाप पूती आई कड़ै गया, हैं? वो जब तो उछळै था नो नो हाथ, इब कम तै कम संभाल तो ले अगर वासा ना। स्याणा माणस है वो, उसने बेरा था अक यो घर जमाई की शर्त क्यूं धरै सै, आगे के छलत्तर होण आळे सै, अगले पे कोना देखे जां थे, जब ये तो गया है बेचारा मुंह लको के। बेटी, ठाडू तो बोला मन्ना, चल, मैं हाथ घलवा दूंगी। भाई माँ। मैं बनवा दूंगी रोटी। रोटी तो ले मैं भी बना दूंगी, रोटी में तो जोर ना आता, वो ऊपर मलंग चढ़ेंगे, उड़ै बैठेंगे, खावेंगे पीवेंगे, दुनिया का गू मूत करण में हूँ माड़े। कोई बात ना, मैं गैल लाग के करवा दूंगी। करां तो करां के, फिर या लेलड़ी का के करेगी, इसका आड़ै गड्डांगे के, न्यू बता देना। इसी ऐश करनी तो अपणे घरां करो, सबने यो घर दिखै सै। बात तो तेरी सही है, पर इसने कुण समझावै मूरख ने, जनावर आ गया म्हारा तो पल्लै यो। इसी है मेरी छोरी, अर इसा है यो बटेऊ। अरे नू कुकर कबाड़ सा खिंडा रखे सै। कबाड़ तो घर में खिंड रहा, वो ना दिखता के तने? के बात होगी? वो चालता फिरता कबाड़ है, छोरी का ब्याह ले आया था उसने, हैं? के कर दिया इब उसने? वो सच्ची पूछे ना, बगड़ में राखण जैसा आदमी कोना, अर आपने वो घर में राख रखा है। हाँ, तो फिर बताओगी कि मैं के होया है? वो लाट साहब आया था इबे। "सालू जी, आज चार पांच जने की रोटी फालतू बनाइयो, मेरे तो यार बास आओगे, ऊपर बैठ के बिजनेस की बात करूंगा।" क्यां तै भाई, मैं दुनिया की गुखरी करना सूं। इसका बिजनेस ने खून पी लिया, ये सारी इसी तिसी बाबू की हो रही है। नी क्यां नै यो जम राखना था इस घर में। बाबू तो झाड़ गया पल्ला, ठाठ ते माम्या करे वैसे, पर तू रे, तू तो अपनी जिम्मेदारी समझ ले। ये नू चार चार पांच पांच लोग म्हारे घरां बड़ेंगे, लिकड़ेंगे। अरे अगड़ पड़ोसी के कहेंगे? शहर कोना यो, गांव सै। चालण कौन दे सै मेरी इस घर में, नू तो बता दे। किसे तै किमे कहण का कोनी मैं तो, जे किमे कह भी दूं ना, वाह, वाह लिंगरी, वाह, सर मा बुटका भरा सा सीधा ए, किमे कोनी कहण दे। और उसको बाबा तो मतलब है कोनी। अरे तेरी लुगाई ने बेच देगा, फिर क्या करेगा? नू है। कौन दे? और तो एक बात बता, मैं क्या कह दूंगा इस तै? घणी तो घणी कह भी कह दूंगा। मने नहीं बेरा ना, समझा कर दोनों लोग लुगाई ने, अक आड़ै रहना है तो कायदा तै रहो भाई, इज्जत तै रहो, नू नहीं कि म्हारी इज्जत तम गाम में बखेरो। ठीक सै, कर लूंगा बात, पर लेगा। तेरा कति ध्यान कोना, ध्यान के है, ना तू तो, तम तो इधर करण लग जाए। एक बात बता, मन्ना कर दे आगे, हैं? उस टाइम सारे की रह थी, हाँ भाई ठीक सै रह लेगा, बिजनेस ही होंदा ना, इतना आड़ै रह लेगा, इसका बिजनेस हो कोनी कदे भी। तो नू ना बेरा था कि यो अणराही चाले है, और यो खुद ऐसा है, हैं? नू बता, इसका याराना हो, कितना का अच्छा पाओगा, इस तै दो चंदे ऊपर पाऊंगे मैं। अरे ठीक सै, हाथ जुड़वा ले, कलह ना करे, कलह तै तो बचदा हांडूं मैं। अर तू आके न मेरे धोरै कलह लग जा करण। हाँ, तो मैं आप कह दूंगा इसती, कह दूंगा, रिश्तेदार, बात इसी है, हमारे घर में ऐल फैल करण की कोई जरूरत ना है। और टिंगरी ने भी समझा के आइए, बेरा के धमकी दे हो, अक इसने छोड़ के जाऊंगा, फिर लोग तमने पूछेंगे, उनके दियो तम जवाब। वो टिंगरी की क्यों आंख मिच रही है, मुंह पे कहने लग रहा छोड़ के जाऊंगा। लोगां तै तो देण लाग रहे हैं जवाब, 2 साल हो गए। अरे टिंगरी का आंखां बंध रही सै पट्टी, और वा पट्टी मन्ने ही खोलनी पड़ेगी। देख लिया मैंने सारा का ढंग। जा हूँ, कह के आऊँ तो पहले लाट साहब तै। जा इब्बे गया ऊपर, भर देगा ना तो फिर इतना तो उसने तू पूछेगा इतने। असली है न सै क्या कुआया। देखियो, या साड़ी तो मेरी अच्छी लाग रही है ना? और एक नंबर लग गया है। अरे रिश्तेदार, एक बात, हाँ, एक बात बताओ, आ गया मैं तो। ये बात अच्छी समझी। कौन सी? जो तम करण लाग रहे हो। के हो गया? तेरा बटेऊ नू कह सै, मेरे यार बास आऊंगे इस घर में। एक बात बता ना काजल, तू बावली ना बण्या करे, मेरी भाण सै, तेरा भाई सूं मैं, किमे समझाऊं ना, सुथरा खातर समझाऊंगा। नू घर में अच्छा कोन लागे साहब, मैं बताण लग रहा हूँ सीधी सादी तार तै, म्हारे घर में तो यो सौदा चाले कोनी, जब तमने ऐसा कुछ करना ना, अपना बाहर करया करो। मैं बोलूं इबे? ना कोई। पहली बात तो तेरा बटेऊ नी, तेरा भी किमे लागे है। जब मैं तेरी भाण हूँ ना, तो तेरा जीजा लागे है। सूर सर बोल लिया करे, कदे घणा सर पर चढ़ के देखदा हो। और दूसरी बात, क्यों के शाणा, कौन से यार बास आवे हैं? अरे मीटिंग खातर बुला रखे थे। नुए नीचे वा, सालू जी, माँ भी, सब किमे सर पाव खाण ने। के करूँ मैं, मेरा कोनी इस घर में किमे हिस्सा? है क्यों ना, सारा हिस्सा ही तेरा है। कौन है वे जो नू कह तेरा हिस्सा कोन्या? के बात है, किमे घणा ही नहीं हक के ऊपर लाथी पे लाथी मार के बैठण ना हो रहा तू? ये तेरे मेरे आली बात करने दे, मन्ने तो अच्छी लागे कोनी काजल, साफ सीधी बात बताण लाग रहा हूँ तेरे तै। हैं। अपने घर में यो सब ना तो कदे पहला होया, तन्ने तो दाऊ बेरा ले साहब ने तो कोनी बेरा होगा। बात सुन ले मेरी, हाँ, समझा, सुना। आड़े घणा ना बोले तू पहली बात तो, और दूसरी बात या कि तेरी न्यारी बन्नो है इस घर में, इसकी भी बहू रवे है। के वा घणी सुथरी हो रही कि हीरे मोती जड़ रहे हैं के? अरे राजी कोनी कामयाब होंदा देख के। हाँ, बेरा मने नू तो, इसने नू बेरा की छाती पे तो खेल जाएगा, जो थोड़ा बिजनेस शुरू कर दिया तो। और इस घर में, इस प्रॉपर्टी में बराबर की हकदारण हूँ मैं। जब कुछ भी होवेगा तो बराबर का हक बटेगा। मेरा बिजनेस शुरू होगा ना, जब सारी दुनिया देखे, खड़े हो गए ना, देखेगी। हाँ, और तू क्यों डांट लगा? तेरी इसी बन्नो बोली है कि तेरे फालतू? सारा ही बोल रहे हैं, ये तो छोड़ता है कोनी मन्ने तो। 2 साल तो हो गए साहब, देखते देखते ऐसा बिजनेस कराया था हमने कि मैं ना है। और घणी ना बोला, तेरे तै बड्डा सूं। सुनो, ना हाथ धणी बैठा मारूंगा वो। हाथ लगा के मैं इनको घणी बकवास करने की जरूरत नहीं, रान ना संभाल ले जाकर ने। वा सर पे तो खेलण लाग रही है। काल सी तो वा मेरे ते कुछ कहा करती, आज मेरे लोग पे भी डांटण लगी, वा उसकी तेरी औकात होगी। जरूरत नहीं है, बता दूं मैं। ठीक सै, गलती होगी, मैं माफी मांगण लाग रहा हूँ। ये प्यार तो समझाऊं बेबे। जा ले, तेरा प्यार देख रखा मैंने, चल, कूद जा ऊपर, नीचे मेरा बस जागा। आराम तै सुन ले बाण, पाँव पकड़ लूंगा तेरे। पकड़ ले ने, पाँव तो ना पकड़ता तू। मैं पाँव पकड़ लूंगा, मेरी बात सुन दे। देख, माँ भी नाराज सै, वा भी नाराज सै, मैं भी नाराज हूँ, बाबू भी नाराज है। जब सारे नाराज हैं तो जरूरी है ऐसा काम करना है क्यों है, जिसमें सिर्फ एक तरफा बात हो? क्यों? देख, रल मिल के चलना है घर। तू भी जले है, ठीक सै, तेरी माँ भी जले है, तेरी बहू भी जले है, और तेरा बाप भी जणे है, ठीक? म्हारा तेरा कोनी लगता किमे? किमे कोनी लगता, जब मेरे ब्याह में ना आता, मेरा के लागे बता? इसा होता ना, तो मेरे ब्याह में आता, कन्यादान करता, म्हारे सर पर हाथ टेकता, म्हारे जुआरी करता। काजल, नू याद रख, तेरा भाई सूं, जब मैं भूल गया ना, तू मेरी भाण सै, फेर देख लिए, आच्छी तै भूंडी हो जाएगी। के कर लेगा? इबे तो आराम तै समझाणा था, ये काम म्हारे घर में अच्छे ना लागदे। अर जब मैं अपणा हाळिया पा गया ना, फेर, अरे यो तो यार बस एक यो इस घर में रह के दिखा दियो। अच्छा, तेरी और तेरी रांड के चालेगी इस घर में इबे? चल। अब जो तुम युद्ध करो ना, इस युद्ध के कारण मेरा बिजनेस भूलूं मैं, नहीं भी तो तेरा के खड़ा कर दियो और मैं। तो मैं नू बता दूं ना जी, और किमे कोनी, नीचे जाके अपनी रांड के आगे ना झाड़ू मारता पाओगा यो, और किमे कोनी आणा अपनी यहाँ पे। अरे, ये नू तो, मेरी सुन, तू मेरे गेल्ला है ना? मैं तेरी गेल्ला हूँ और मैं गेल्ला हूँ। ऊपर खड़ा अपने लुगाई गेल्ला है, किसी ने हाथ लेके आ है, नू की नू खड़ी रही है, तेरी जी सीप से ना, आखिरी टाइम तै नू रहना पड़ा तने। जै म्हारे जितनी भी प्रॉपर्टी है ना, 50% मेरा, क्योंकि दो भाण भाई हाँ हम, मेरा बाप रूस रहा है, बेदखल कोन्या करी मैं खानदान में तै, कदे नू सोच रहा हो, अरे रांडां का बकाया हांड ले गया। अरे हमने प्रॉपर्टी की जरूरत कोनी है। हाँ बेटा। हाँ माँ। कड़े सी ती गया तेरा आइडिया? आइडिया तो हमने बेरा है, आइडिया तो नरे आवे हैं, पर ये जो आ रहा है ना, वो दिमाग में भी आ रहा है और दिल में भी, बस मिलने की देरी है बस। फिर कौन से की मानेगा, दिमाग की मानेगा कि दिल की मानेगा? दोनों मिल जाएंगे, उसे की मानूंगा, एकला ही कोन मान्या करूँ मैं। इसमें तो टाइम लगेगा मिलते आणा तो। ना, नू तो टाइम ही था कि कई एक साल लगेंगे इसे। क्यों? दिमाग तो सोचेगा, दिल में तो लिकड़ जाएगा, दिल में तो सोचेगा तो दिमाग में तो लिकड़ जाएगा। ना। आ जाओ जी। सुनो के? अजय कहाँ है? वो तो बाहर जा रहे हैं जी। के काम था? भाई, मैं बैंक की तरफ से आया हूँ। लो, बैठ जाओ जी पहले। उसने इस मकान पर, जमीन पर लोन ले रखा है और इब तक एक भी किस्त नहीं भर ली। ना जी, म्हारे आगे तो कोई जिक्र ना करे जी इस बात का। थारे आगे जिक्र करो ना करो, हम क्यूकर मान लां, म्हारे तो कागज बतावे हैं। और मेरा तो बाबू आड़े सै भी कोनी घर ने, वो तो घर छोड़ के जा रहे हैं, बाहर ने रहे हैं। अंकल जी, हमने तो कभी जरूरत भी ना पड़ी। हाँ, हाँ, और लोन के? की बता, कोई काम हो, गाड़ी घोड़ा लिया हो, जब तो जरूरत पड़ेगी। देखो भाई, हमें इस बारे में पता नहीं है, म्हारे बैंक से इसने लोन ले रखा है और मैं उसकी रिकवरी के लिए आया हूँ। आपने कोई भी किस्त नहीं भर रखी। आप 1.5 महीने का आपको टाइम दिया जाता है, 1.5 महीने के अंदर या तो आप सारे पैसे भर दो, वरना आपके मकान की कुर्की करके नीलामी कर दी जाएगी। नू थोड़ी ना होया करे। 1.5 महीना तो थोड़ा दिया ना जी टाइम, मतलब थोड़ी, कम से कम थोड़ी और मोहलत तो दो जी। ऐसा है जी, जो बैंक का प्रोसीजर होता है ना, हमें उसके हिसाब से चलना होता है। आपकी मोहलत मांगने से काम नहीं चलता। पेपर तो देख ले। पेपर क्या देखने आपके? आप अपने पापा से, अपने बाप से पूछो। ना, डट जाए थोड़ी। रुक जा ना। ठीक सै जी, 1.5 महीना का टाइम है ना, हाँ, हम कर देंगे जुगाड़ किते ना, आप बस हम नीलामी बात भी कर लेंगे जी, और करांगे किते तो। हमें इस बात से मतलब नहीं है कि आप बात करो या नहीं करोगे। सोच लो, आपको 1.5 महीने का टाइम दिया है, उसमें आपने पैसे देने हैं या ये मकान और जमीन की कुर्की करवानी है। ना जी, हम तो रुपये दे दें बस, यो काम तो ना करवाइयो। ऐसा, आप रुपए दे दोगे तो ठीक रहेगा। चा बना दें जी। नहीं, नहीं, चाय नहीं, चाय रहने दो, मुझे और भी जगह काम है। थारे से और बहुत हैं जो बैंक के पीसे खाए बैठे हैं। अच्छा। अरे, यो खप्पर भरणा हमने मारेगा के जी तै? मिलाइयो रे उसका फोन, किते मिल जाता है। अरे हैं? अब चल गया रोड, यो तो लद्दर खंडे आ गया। देख, देख, दादी ने क्यूकर कुर्सी बजा के पाछा टेक्या है। नू कोन्या बेरा ननद खड़ी है, खड़ी हो। देख ले माँ, इसने सीएम बना दे। आड़े घर के रोले पड़ रहे, भाई रोई तन्ने कुर्सी भावे है। ए माँ, रुक जा। अरे रुक जाओगे के? सीएम और प्रधानमंत्री कट्ठे बना दूं तन्ने। मेरी सुणे, मैं तो नू सोचूं थी, इस तै नाराज होकर गया है, मन्ने के बेरा था नू भाज्या है। ए माँ, मेरी बात सुन ले। मेरा भी दिमाग माई है। ये देख, मेरा कोई मैं ठौड़ ठिकाणा अपणा और किमे सै नहीं, किल्ले पे किल्ला पे लोन ले रहा बाबू, घर है, घर पे लोन ले रहा। देख, देख, माँ कुकर न कुकर करके नहीं उतारना पड़ेगा सारे भाई। देख, मेरा ब्योंत कोई ना, तू क्यों? मेरा जितना ब्योंत था, मैं उतना देण जाणू। आज थोड़े मोड़े वो बताओगा, इस तो बूझ बाझ के आधे मैं दे दूंगा। भाई, डट जा। आधे बटेऊ करेगा वो, मेरे बस की कोनी। हाँ, भाई। बटेऊ कितना करेगा? बटेऊ ने कौन सा बरत रखे हैं? बकवास करने लग रहा है। अरे, लोन ले रखा है, मैं क्यों दूंगा? अच्छा, मेरी बात रखे हैं, मन्ने बरत रखे। और ऊपर किलकी मारण लगी थी, 50% की प्रॉपर्टी की, वा हूँ मालकण, 50% प्रॉपर्टी मेरी है। मेरी बात सुनो रे। 50% प्रॉपर्टी तेरी है ना, तो आधा लोन तो हमने चुकाना पड़ेगा। इन मटर मटर आंखां ने मेरे कहने ना काढे, माँ, समझा ले अपने छोरे ने। भाई, मारे ना थोपो लोन लान, ठीक सै। अच्छा, बड़े स्याणे तो हम तो। अच्छा। रहंदा कोनी इस घर में। ये तो बरोबर बरकाव रहा है। हाँ, चुप रहो। मेरा मुंह समझ में ना आता, जाए रोयो। अक यो ढूंढे ना रहोगा, फिर कित रहोगे? अरे कुकर्मियों, डट जाओ। इस झुंड में रहना है ना, तो रुपये देने पड़ेंगे। मेरे एकला का तो इतना ब्योंत कोनी, इतने रुपये इस घर का लोन तारूंगा ना, इतना तो अपना बाहर किते लेके रह लूंगा। मन्ने जरूरी है, मन्ने सुसरा फूकण में रहना है? अरे मेरी बात कोनी। ब्योंत कोनी। अच्छा, 2 साल हो गए बिजनेस, बिजनेस, बिजनेस है, इतने तो जोड़ रहा होगा, बिजनेस करा माणस है। नहीं, ये मेरी बात सुनो सारे, बिजनेस करण की कहे हो माँ, किमे तो रुपये जोड़ रहा होगा। अरे सुन ले। बिना रुपये बिजनेस कर देगा? मेरी बात तो सुन ले। रुपया मार दे, बिजनेस रुक रहा है। बैंक है ना, ब्योंत ना देखदा, मालिकाना हक देखेगा। ठीक सै, तू बराबर का न्यू बता दे, मन्ने रेल की तरिया बोल्या तो के हो जाएगा? रेल की तरिया बोलण तो यो हो जाएगा, मामा, तेरे तो शुद्ध हिंदी में समझाना चाहूँ, 1 लाख कोनी देऊँ रुपये, बराबर के रुपये देने पड़ेंगे। आजा। अरे ऊंची कूद ले, नीची कूद ले, रुपये देने पड़ेंगे, कैसे समझाण लग रहा हूँ। आजा, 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 आजा। तेरी बहू तै बात करे। ए भाई, भाई। भूल जा, बटे उसे के जा, हाँ, भूल जा। हाँ, मेरा लगता तलाकी। इस घर में रह तो देने पड़ेंगे। एक रुपया नहीं दूंगा। इन्ने तो म्हारा खून पी लिया माँ। के करा इबे? सारा सिर माथा म्हारा फोड़ गया। बेबे, वो अपनी बीरबानी की पैकिंग करवावै है, ये तुम भी पैकिंग कर लियो। और कोई चारा भी कोनी, चल जाना। रह गई मैं, मैं सुलटूंगी लोन आले ने, और ना तो भाई बनाऊंगी धर्म का। अरे बोली हो ली के, न्यू बता दे पागल मोटा दिमाग की। पकड़, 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 चोला पकड़। ये पैकिंग ना करा तू। अरे सुन तो ले, मेरी बात तो सुन ले। सुना। ये तो घूम जाएगी। बोल ना। पहले ध्यान से मेरी बात सुन। हाँ। न्यू बता, क्यों भागण लाग रही है घर ने छोड़ के? अरे भर देगा इसने, और के ठिकाना सै, न्यू बता। चुप हो जाइए, चुप हो जाइए, ना इबकी बार है ना तेरे मुंह में गोली मार दूंगी। न्यू कहूं मैं, मेरा पारा इतना हाई हो रहा है, जिसा मन्ने बेरा है ना, जिसे तेरे रोज आइडिया आवे है, चवन्नी कोन पावे तेरे धोरे, इतनी आते ना आइडिया फ्लॉप होकर ना फुर हो लेते। तो फिर न्यू बता दे ना, बिजनेस खातर रुपया इकट्ठा कर रखा मैंने, कर रखा है रुपया तो मैंने इकट्ठा, पर बाकी न्यू बता इसका। जै तन्ने रुपया इकट्ठा कर रखा होता ना, तो मैं याड़े नहीं होती, मैं पाती तेरे घरा आराम ते बैठी हुई। और यो जो सिस्टम है ना, यो मेरा भाई संभाल रहा होता। अरे, तू अपना धणी का कॉलर पकड़ रही है, तेरे शर्म कोनी आंदी? मेरे तो उल्टी सुनाण लाग रही। एक बात सुन, मैं तन्ने घर ने ले जा मेरा, पर मैंने तो बताई थी इज्जत, रोला क्या था इज्जत का। और मेरा बिजनेस मैं शुरू करके रहूंगा, तेरे तो मैंने बता दी है। तेरे बिजनेस के चक्कर में ना मेरे दिमाग की खोपड़ी पटण ने हो रही है, तन्ने मैं बावली बूच बना रखी हूँ। पागल हो रही है तू, तू मन्ने समझ नहीं पाई, मन्ने इतनी तू न्यू देखे गई है कि के करना है, के नहीं करना। पर तन्ने मेरा दिमाग और मेरा दिल समझा नहीं इतनी। मन्ने माँ ते बताई थी और वह सालू सुना रही थी, और इससे चक्कर में जला है अपना वो, जब उन्ने न्यू बेरा है, अगर रुपये इकट्ठे कर रहा है और इस पर भरवा लिया दे रुपये। अच्छा। और मैं जो तेरे कमरड़ी है ना, जो उस घर की दो कमरड़ी है, वह बिक जाएंगी, तेरी सात जन्म भी नहीं खरीद पाओगी, समझ गया? और भर के ना ये लोन, और तेरे पाछे बला तो मारेंगे ये। तू पागल हो रही है, क्यों बेचेंगे अपने, न्यू बता दे। अरे हमने कैसा लोन ठा रहे हैं, और तू 1 मिनट रुक, मेरी बात सुन ले। What an idea! Idea मेरे दिमाग में कती घूम गया है। अरे अब शुरू कर दूंगा। आइडिया, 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 मन्ने आ गया आइडिया, शाना, मन्ने आ गया आइडिया। मेरा आइडिया रहा, तेरा मर्डर कर दूं मैं। मन्ने यो आइडिया रहा, चला जा, चल, मेरी आंखें आगे तो चला जा तू। बस मैं इतना कहना चाहूं तन्ने, चला जा, नाश कर दिया इस घर का तेरे आइडिया के चक्कर ने। नहीं थी मैं कोई उन साधारण बंदे तै अगर मैं ब्याह कर लेती ना, जिसने यो आइडिया, आइडिया, आइडिया ना आता होता, तो मैं बहुत सुखी रहती देवता। मैं इतनी सुखी रहती, सवेरे दो रोटी पोती खाती, सो जाती, शाम में दो रोटी पोती खाती, सो जाती। पर इब मन्ने तड़के, दोपहरी, सांझ, तेरी वजह तै मेरे भाई की बात सुननी पड़े, तेरी वजह तै मेरी माँ की बात सुननी पड़े, और तेरी वजह तै वो 40 मेरे सर पे बैठी रहे है। हाँ, तू भी कह ले मन्ने, ये तो कहा करते, तू भी सुना ले मन्ने। कुछ तो दिमाग में आइडिया रहा, तूने रुवा के सारा खत्म कर दिया मेरा। तले, तले। मेरा ना कितना पल्ला पड़या मेरे। मर जा, जा, फांसी खा ले किते। हरामजादा गंदा आदमी। बता, बैरी फोन भी नहीं ठाता। बैरी ने तो छोड़ दे माँ, जावां हम घर छोड़ के ना। बावली बात नहीं करया करते। और के करा तो? तम न्यू बताओ, अरे बाप का कर्जा तो बेटा ही तारया करे, हैं? नहीं, जावां हम, हैं? आशीर्वाद दे। आशीर्वाद दे मामा ने ना, तू न्यू बता। घणा सारा। न्यू तो ते, मैदान में जाओ, आशीर्वाद ना, न्यू तो ते ये बैग ठा के खड़े हो गए, न्यू तो तम। ए माँ, मन्ने तो मेरे घर जाना ही था, आज नहीं तो 2 दिन पाछे सही, लेकिन इब मन्ने जाना ही था, तो इब हम चले जावां हैं। इसकी भी तो बात तो सुन काजल। इसकी माँ के कई फोन आ लिए। हाँ तो फिर, आ बेटा, तू न्यू बता, इतने दिन रहा है तू आड़े, के कती मोह ना पड़या म्हारे में? माँ, मोह तो बहुत घणा तेरे में, मेरा तो जाण ने जी कोनी करता, मार ते, मैं तो आड़े रह लूंगा। और के रुपये की बात होती, रुपये मेरे पे होए ना, मैं भर दूंगा रुपये, तू दिक्कत ना लिए कते भी। हाँ। बावला, कितने फोन आ लिए माँ के, माँ इसकी माँ बीमार हो रही घणी, यो तो तेरे एज में कोन्या कहता, खामखाई। मखा माँ बुरा मान। तुम रुक जाओ। ना, ना, माँ म्हारे कानी ना देखे। बेटा, मेरी बात तो सुन। तो फिर वे कित जाएंगे? वे रह जाएंगे, रह जाएंगे, माँ ने कौन संभालेगा? तन्ने एकला छोड़ के जाओगे? देख, तू न्यू इस चाली का दीदा पहले। अरे मन्ने तो इतना घणा प्यार प्रेम तेरे ते था, और तू छोड़ के चला जागा। माँ, मेरा भी तेरे ते है, पर करूँ के, मेरी मजबूरी सही में। बस, चलो। ए, चलो। ए बेटी, मैं हाथ जोड़ूं। ए बेटी। आगे जोड़ ले, माँ। माँ, जा है। अर्जी पास। अच्छा, अच्छा, मामा, तो एक बार मेरी बात सुनो, मेरी बात सुनो, अरे सुनो तो। सुन तो ले काजल, के कह तेरी भाभी? हाँ, बोल। घर का काम तू कर लिए, रुपये वो भर देगा, म्हारा नंग हाँ, म्हारे धोरै के, हमने जाण दो। मेरी तो सासू बीमार है भाभी, ना तो मैं, मेरे आगे इतने रुपये के बता, काजल। तेरे ननदोई कह रहा, इतने रुपये बांटे आवे, जब भी भर देता माँ। और मेरी सासू ने एक बार संभाला, वहाँ भी संभालनी जरूरी, हाँ। ए, साहब, मिल बांट के ना, मिल बांट के, हाँ, बताए, बताए, बताए रे। अरे, बेटा जा। अरे, क्या मर गई? अरे, अरे, मजा पड़ना छुट्या भाई, तेरी तो माँ। कुंडी झुर दे, कुंडी। एक तो बात है, मान ले तू एक्टिंग उक्टिंग करन चली जा ना, नाटक नुटका में, तो तन्ने 2,500-3,000 रुपये तो आराम तै मिलण लायक है, पूरी 2,500-3,000 तो वो ले लेगा जो बैंक वाला बन के आया था। अच्छा। नुकसान करवा के गया, देख ले। 2,500-3,000 लागे। क्या मैं बुला रखा था वो तुमने? वो तो कौन आ, कौन ही नहीं है। धुम्मे में आग बाळ काढ़ो चूल्हा में। आग तो बाळोगी, यो छोड़, 2,500-3,000 में पांडा तो छूट गया इस बैरी तै, नहीं सदा खातर जमा हो गया। भाई साहब, मेरा न्यू हो रही थी, ये आड़े खुट्टा गाड़ गए, ये कती नहीं जा रही, तेरे बाबू धोरै भी कर दो फोन। तेरे बेटा और बहू के बता दी माँ की सकते हैं। मैं तो एक बार उसने साची बैंक वाले ने देख डर गई, पसर गई मैं तो। ए माँ, साची है, मखा, ओ भारी कर्जा लेके भाज गया और हमने छोड़ के। अरे भाई, इसका ताला ला दियो, कदे वो रात में उल्टे आस्ता। बार त्योहार भी ना बुला लिए ना, बताऊं मैं। माँ की सूं, मैं तो छोरी के नाम पर काटा ही मार दूंगी। ओ, छोरी, अच्छा। ले तेरे तो एक छोरा। आ जा, ए, सारी जमीन मेरे नाम कर। अरे, आ जा।